अंकुश बाबू के कह दिल के मर्डर, पुलिस डॉक्टर नहीं कह रहे छे कदर। अंकुश बाबू के कह दिल के मर्डर, पुलिस डॉक्टर नहीं कह रहे छे कदर। नहीं डॉक्टर दई छे रिपोर्टरे, नहीं डॉक्टर दई छे रिपोर्टरे, नहीं पुलिस करे छे सपोर्टरे। बोलला पर गई नहीं दूरे गाय गाय। सुपौल के पुलिस हाय हाय, सुपौल के डॉक्टर हाय। सुपौल के पुलिस हाय हाय, सुपौल के डॉक्टर हाय। के बेटा छेले महाजी समाज के, मायर के फेंक देने छेले रे लाश के। गरीब के बेटा छेले महाजी समाज के, मायर के फेंक देने छेले रे लाश के। मिथिला के काला कार के सपोर्ट न करे परिवार के। बोलला पर कहै छै जायदा करई नहीं दूरे गाय गाय। सुपौल के पुलिस हाय हाय, सुपौल के डॉक्टर हाय। सुपौल के पुलिस हाय हाय, सुपौल के डॉक्टर हाय। चंदन चरण अंकित उठेल कई आवाज रे, संगीत समाज के एगो मिटल चिराग रे। चंदन चरण अंकित उठेल कई आवाज रे, संगीत समाज के एगो मिटल चिराग रे। यो बात न करे इंसाफ के, कहई करैला माफ रे। बोला